सुन सुन रैपर संगीत हिप हॉप बिहार अंकित सुन सुन अबे शुरुआत बा रैपिंग स्टार्ट बा हिप हॉप बिहार के कर से डोर बा लोंडा बदमाश बा हिप हॉप स्टार्ट बा भले आज यूज दूगो बा एक दिन आई मिलियन पार ओ दिन सबके याद करे जो न जाता निकले दे एक दिन आई रोत रोत ओ दिन कोनो चारा न रही ओकरी जैसन 36 जाना हाथ हिलाइए आगे ताली बजाइए खूब अरे ताली बजाइए खूब भले आज हम तो अकेला बानी जे ना बानी उन्हें खुश बानी जो ना चाही तो बाटे ना मांगे वाला काम हम करी ना दूसरे के देख के जोरी ना खुद के दम पे करे के बा रैपर अंकित बने के बा सुन रैपर अंकित बने के बा पब्लिक बात हम सुनी ना इसके चक्कर में पढ़े में मन हमार लागे ना टाइम खराब हम करी ले काम हम नाइट के संडे टू मंडे हम सूती ले दुनिया के बात ना सुनी ले खुद के जिद पे चली ले लौंडिया के पीछा ना करी ले पढ़े में मन हमार लागे ना ड्रिल के पीछा हम करी ले जोन पीछे भाई तो भूल जा अब आगे शुरुआत कर अब लौंडा तू काम कर अब घर जाके आराम कर अब दुनियादारी छोड़ अब खुद पे तू काम कर अब लौंडा आराम कर दुनियादारी पागल बोले पागल हम हई ना लड़की के तो पीछे भागी ओमे के लौंडा हई ना देसी हमर लौंडा देसी हमर शौक देसी हर चीज़ बा देसी सामान बा देसी हमर खान पीन दाल भात का गमछा हमर शान दिल में किसान लौंडा बदमाश हिप हॉप बिहार लौंडा के पीछे कोई न खड़ा है जो भी करेगा खुद के दम पे कोनो एडवाइस ना कोनो बकचोदी ना लौंडा स्टाइल लौंडा बिहार के लौंडा बिहार देसी स्टाइल बा दिल में किसान बा लौंडा बदमाश बा के कर से डर बा जिद पे अड़ल बा दुनिया से डर नहीं खुद से डर बा दुनिया नसीहत दी खाए के रोटी ना खाए की रोटी कमाए के पड़ी अपने लिए कुछ करे के पड़ी खुद से लड़े के पड़ी जिद पे अपनी अड़े के पड़ी मंजिल के पीछे करे के पड़ी ओए होए लौंडा तू बदमाश है फिर भी लोग कमाल करते हैं नाम लेकर बदनाम करते हैं फिर आके चालान करते हैं।